सुपली धर के ते का करत हे वो? बड़े दिन ले। सुपली धर। हाँ। सबसे पहले संगवारी मन ला राम राम, जय जोहार। रानू के सीजी ब्लॉग में स्वागत है। मोर वीडियो में इसने बने रहा आखिरी तक संगवारी हो। अउ ये पूछत हे कि काय करत हस सुपली में? हाँ। सुपली में कचरा उठाथे तेला मैं जान रहे हूँ, लेकिन सब घर के छानही चुहथे। हाँ। तो ओमन ह बाल्टी बाल्टी थारी कर कर के मछली छीते कस पानी फेंकथे। त कच्ची घर रहिथे त सोख देथे, त सब घर के छानही चुहथे संगवारी हो। त मोर घर के ना छत ह चुहत हे। कैसे हो? कैसे? अब पानी मन मारे गिरे हे रात अउ दिन। अब रात अउ दिन गिरे हे, त बेचारा छत ह कतेक ल पिए? कतेक ल पिए? हाँ। अउ थोक भुइयां तक तो पानी गिरथे ना, तेन ल पी लेथे, हाँ। सोख लेथे सीमेंट ह। अब जादा हो गे, त नहीं पिए सकत छत ह, त उलट मारत हे, नहीं? अब एती हमन काय करत, हमर कुत्ता बाढ़ गे, पक्की घर बना है छत वाला, कोई काम के नहीं। चल रे भाई, फेंक रे भैया, कैसे करे अब? हैं? फेंक लगते हैं वो पानी। अबे फेंक, हाँ, हाँ, पहले जमीन। त। कबरी चद्दर मन भीग गे। अब झड़ी करत हो, कहाँ सुखो ले? हाँ। हैं? कहीं का? अब ओमन ह सोझे औसई न औसई बस्साही। त। बस्साथे ना। बस्साहीच रे भाई। बस्साही। अबड़ा अकन सामान इहाँ भीग गे गा। सही में हाथ भारी पानी भरे का, हाथ, हाथ। पानी भरे। हाथ, हाथ। वाह, चार बाल्टी फेंक दे, तो फेंक के आ जाती। हाथ। फेंक के आ। धर, धर ना। ए, फेंक के आना तो आओ। ए, फेंक के नानी से 8-10 बाल्टी हो गई देखा। एक उतर का, हाँ, ताकि कुकी बा। जरूरी छे हूँ ना। त जरूरी छे, अब नान नान चार चार झन लोग लइका। हाँ। आई। रात कन के भात बिकट अकन बाँचे हे। आज तो बघारा नहीं, सीधा वाला सानहा, बड़े बड़े मुठिया रोटी बना है। हाँ। मुठिया रोटी बनाएंगे, उसके ले, बाद खाएंगे। एक आठ गाना सुना दे पानी के नाम से। पानी के नाम से गाना। ए पानी रे बबरी पानी, चूहे मोर छत हा। ए पानी रे बबरी पानी, चूहे मोर छत हा। अउ काय? उलट पानी हा भागथे, मोर घर मा चूहथे। उलट पानी हा आवत हे। आवत हे कि नहीं? हाँ, उलट पानी हा आवत हे, मोर घर मा भर गे हे। नहीं, हाँ, संगवारी घर मा जब गाड़ी नहीं गाना। थोंकन, थोंकन वाला। क्लिप, क्लिप, नान, नान क्लिप। है? आधा, आधा के। हाँ, थोड़, थोड़। पानी रे, पानी रे, पानी, गिरे पानी। भर दे के बाल्टी जा फेंका त फेर करबे त हमें। बाल्टी भर के फेंका। पानी रे पानी रे पानी, गिरे पानी। दाई मोर छत ले चूहे पानी। दाई मोर छत ले चूहे पानी। सुपली म धर के फेंकव मेंह पानी। दाई मोर छत ले चूहे पानी। मनोरंजन भी होगे, मोर घर के बुता घलो होवत हे, अउ पानी घलो फेंकावत हे। संगवारी मन लाइक करे करव, सब्सक्राइब करे करव। वीडियो ला रोज के देखे करव गा, मोर घर में काय काय बूता करथंव तेला गा। अइसने वीडियो के माध्यम से संगवारी हो, मैं सब झन ला अइसने देखाहूं गा। अब संगवारी मन ला मोर घर के छत ह चूहत हे कि नहीं देखाते हो, त वो काय जानते? आई? अब देखाए ना, त जानी पत्र म, अब के बाल्टी होगे, तुंहर मन के आगूच में चार बाल्टी होगे संगवारी हो फेंकत। लबारी वाला बात नो हे। अब कोन हिसाब से हमर छत ह चुहत हे, त कोनो बढ़िया असन ओकरो इलाज पानी बता देते। अब खपरा छानही ले तो अब्बड़ बोहाथे, चुहथे त ओला लहुटाथे। अब मैं कोनो छत ला लहुटावत हंव, त मोर ने सुद्धा लहुटही घर। हरे ना नहीं बतावा भाई, ने सुद्धा लहुटही घर हा, त एकर तो कहीं जुगाड़ेच नइ हे मोर दिमाग में। त जे संगवारी मन ला सुझत होही अपन अपन दिमाग, तेमन बिल्कुल कमेंट करके बताओ संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।